अस्य श्री गायत्री कवचम् ॐ अस्य श्री गायत्री कवचस्य ब्रह्मा ऋषिर् गायत्री छन्दो गायत्री देवता ॐ भुवः बीजं भुवः शक्तिः स्वकीलकं गायत्री प्रीत्यर्थे झपे विनियोगः। अथ ध्यानम् ॐ पंचवक्त्रां दशभुजां सूर्यकोटिसमप्रभां सावित्रीं ब्रह्मवरदां चन्द्रकोटिसुशीतलां त्रिनेत्रां सितवक्त्रां च मुक्ताहारविराजितां वराभयां कुशकशाहीं पात्रां श्यामालिकाः शङ्खचक्रां वजयुगलं कराभ्यां दधतीं परां सेदपङ्कजसंस्थां च हंसारूढा सुस्मितां ध्यात्वीवं मानसां भोजे गायत्री कवचं जपेत्। ॐ ब्रह्मोवाच विश्वामित्रमहाप्राज्ञा गायत्री कवचं शृणु यस्य विज्ञानमात्रेण त्रैलोक्यविक्षेतक्षणात्। ॐ श्रीगणेशाय ॐ सावित्रीं मे शिरा पातु शिखाया मातेश्वरी ललाटं ब्रह्मदेवत्यां भ्रुवो मे पातु वैष्णवी कर्णयो मे पातु रुद्राणि सूर्या सावित्रिकाम्बिके गायत्री वदनं पातु शारदा दशञ्च छन्दोः द्विजान यज्ञप्रिया पातु रसनायां सरस्वती साख्यायिनी नासिकां मे कपोलो चन्द्रहासिनी चिबुकुं वेदगर्भा च कण्ठं पातु धनाशिनी स्तनो मे पातु इन्द्राणी हृदयं ब्रह्मवादिनी उदरं विश्वभोगत्री च नाभो पातु सुरप्रियाः जगणं नारसिंही च पृष्ठं ब्रह्माण्डधारिणी पाशर्वो मे पातु पद्माक्षी भूयं घोगापत्रिकावतुः उर्वोर्काररूपा च जाह्नवोः सन्ध्यात्मिकावतु जङ्घ्यो पातु वक्षोभ्यं गुम्फ्योर्ब्रह्मा शीर्षिकाः सूर्यापादूयं पातु चन्द्रापादाङ्गुलीषु च सर्वाङ्गभेदचरणी पातु मे सर्वदा नधा इत्येतकवचं ब्रह्माण या गायत्र्या सर्वपावनं पुण्यं पवित्रं पापधनं सर्वरोगनिवारणं त्रिसन्ध्याया पठेद्विदान् सर्वान् कामान् वाप्नुयात् सर्वशास्त्रार्थतत्त्वज्ञ सा भवेद् द्विदं वित्तं सर्वयज्ञं फलं प्राप्य ब्रह्मान्ते संवाप्नुयात् प्राप्नोति जपमात्रेण पुरुषार्थचतुर्विधान् इति विश्वामित्र संहितोक्त कवचं सम्पूर्णम्।